जात ना मिलदी तो के हो गया? पीसा देख, पीसा। माँ, जब उन दरिंदे खातर तू मेरा बाहर आना जाना छुड़वावे है ना, तो एक काम कर, हम को नहीं दे सकते जवाब। चुप चाली रही है, नीचे की छत्र भीतरले में ठोक दूंगी बे। इतनी सुथरी आज तलक कोए कोना गई दिखा। अरे पाणी आली, पाणी प्या दे। के बदतमीजी है यार? बदतमीजी के होती? छोड़ मेरा हाथ। यो हाथ छोड़न खातर कोन पकड़या। मेरी बात भी तो सुन ले। ओहो मैडम, गुस्सा में तो और भी जहर लागे है। मन्ने तेरे तै कई बै कह ली है, मेरा बीच राही में रास्ता ना रोक्या कर, आच्छी बात नहीं है ये। तू रास्ता रोकण की बात कर रही है, मेरा जी सा करे है तन्ने मेरे धोरे रोक लूं। सुन तो ले। हट ले ने। तन्ने पीसा मैं खिला दूंगा। अपना पीसा ना अपना धोरे राख। अरे एक छोरी ने रुपये की जागीर ना समझे। आज का टाइम तो इसा ही है, रुपये देके किस्से पे किम्मे करवा ल्यो। तेरे शायद मेरी भाषा समझ में ना आई। अरे 1 रुपये की जागीर ना होती, या बात अपना है ना जेब में बिठा दे, समझ गया? आज नहीं तो काल आट्टा में आओगी, शुरुआत तो होएगी मेरी। मधु। हाँ माँ। हाँ, ये बासण लेके गई थी, वो कड़े गए रही? माँ, बासण तो फूट गया। हाँ, ये न्यू किस तरह फूट गया बेटी? थोड़ी देख के चाल्या कर, तन्ने बेरा पहले घर में टोटा आ रहा है। एक ए बासण था वो पाणी ल्याण खातर, इब कड़े ते ल्यावांगे? माँ, जानबूझ के ना फोड़्या मन्ने। वो रास्ते में डिम्पल का भाई मिल गया था, उसने छेड़खानी कर दी, जब फूट गया बासण। चाले हो गए बेबे, इन पर रुपया के ले लिया, इब तो म्हारी बहुआं ने भी छेड़न लाग गई ये। इतनी बेशरमाई कर रही है, इनका कोई मुंह पर मारेगा खैंच के ने। माँ, कोई मुंह पर मारण आला कोनी, जब भी तो इनकी हिम्मत घणी बढ़ रही है, जब बे राह चालती किसी ने भी छेड़ते हैं। बता, और ना तने कमा ना बहू का नहीं है बाज लिए वो। बेशरम हो रे मेरे साले जमा। मुंह ऊपर न हो रहा है इनका। के मुंह ऊपर न हो रहा स्याणा, जीणा हराम कर रख्या है। बता, इब तो म्हारी बहू बेटियां का भी बाहर लिकड़ना मौत हो गया। भीतरे भीतर क्यूकर रख्या ताला भीतर इनने? रुपये तो ले रखे हैं, अक हम ना खांगे। किमे कवांगे ना, रोला करण ने तैयार पाओगे। भगवान के तो धरती पर जन्म नहीं दे, अर जन्म दे तो गरीब नहीं बनावे। रुपया की धौंस दिखावे स्याणा, अर कल ना गाम राम ना कवांगे जाके, वो भी उन्हें की मेर लेंगे। वो कह्या करे ना, बोला गुंडा लुच्चा सब तै ऊंचा, वो काम हो रहा है उनका। शर्म आला तो बड़े भीतर ने और बेशरम लिकड़े बाहर ने। कोई बात ना, रास्ता बदल लो, दूसरे रास्ते चले जाया करो। के करां? न्यू कहा करे, गोबर में डला मारे, छिटम छिट। स्याणा, जै या गरीबी ना देख राखी होंदी ना, तो भगवान की सूं काट दूं इन्ने गेर कर रोड पे। इतना दिमाग खराब हो गया मेरा तो। हालात ऐसे हैं। दवाई ले ली के तने? दवाई तो ले ली, इब तो तेज तेज बोली, आंख उघड़ गई, मुश्किल तो आंख लग गई थी। के करूं तो? मेरा तो जी न्यू करे से के जा आऊं उनका धोरे। रहण दे, बेशरम होवे। उनका तो शर्म से कोनी, अपनी ओर तार देंगे। अरे तने बेरा गरीब का धोरे तो या एक इज्जत है, या ए उतर गई तो किमे भी कोना। रुपया मायने कोनी रहा गरीब खातर। कोई ना, उसका भाई मिलेगा ना, बाती बाती कहूंगा मैं। कह ली। और बहू ने कह दे, किते जिक्रा नहीं करेगी, लोग स्वाद लेण के हैं। ठीक से, समझा दूंगी बहू ने तो बेचारी ने। लेट जा तू, यो भड़क ले रहा है, देखी जाए किम बनेगी वा। तेरे दिमाग में कीड़ा है? अब फुट्टे पड़े हैं तेरे दीदे। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी भाभी का ना आँख ठा के भी देखण की? आँख आँख नहीं, उसका तो हाथ ही पकड़या था। अर तू हमने भी जाणदी ना है, हम कौन हाँ। कितनी बड्डी तोप है तू? के है? स्टैंडर्ड के है थारा? गाल के बीच में बहू बेटियां ने छेड़ना। आज तो यो काम कर दिया है, जै आज के बाद मेरी भाभी के ना आँख ठा के भी देख ली ना। चल तो आंगली नीचे कर। आंगली तो या नुए रहेगी। अरे तो आंगली उठी है, काल नै हाथ भी उठेगा। कदे ना ठावै। उठ तो जागा। या मरोड़ किसे और नै दिखाइए। तन्नै छोटे छोटे बालक देखे हैं, लेकिन म्हारा रुतबा ना देख्या। मैं तेरे रुतबे नै एक जुत्ती में झाड़ दूंगी अर तू खड़्या खड़्या देखेगा, समझ ग्या? मैं तो न्यू सोचूं, तू इतनी बोलण कुकर लाग रही है। अपणे मुंह तै बोलण लाग रही हूँ। तन्नै मेरे भाई का नाम कोन्या सुण्या के? मन्नै तेरे भाई के नाम पे थूक दिया। Lion is back. हाँ, वो तो मन्नै दिखण लाग रहा है। इंसान तो तुम हो नी, हो तो जानवर ए। तेरे उस लोयन नै अर अपणे दिमाग में एक फितूर बिठा ले, मेरी भाभी का आज के बाद रास्ता रोक दिया ना, तो इस धरती पे थम पाओगे नहीं। उसका रास्ता नहीं, तेरा रुकेगा। मेरा? एक का तो रोकणा पड़ेगा। मेरा रास्ता रोक दो, इतनी तो थारे में हिम्मत है ए कोन्या। हिम्मत तो तन्नै देख ली होगी। तू इबे नई नई कबूतरी उठी सै, जब म्हारे जाल में फंसगी, उस दिन पर मारना छोड़ देगी। तन्नै भोली छोरी टकराई होंगी, मेरा रूप ना देख्या है। मैं वा कोन्या जो एक बार सुण के नै अर घरां जाकर रोण लाग जाऊंगी। तेरे बरग्यां नै सुधारणा अच्छी तरियां आवै है। ये बोल। अपणी हद पार करण की कोशिश मत करे। मैडम, तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया? इब तो हाथ ए ठाया है। जै आगे फेर यो काम कर दिया ना, तो जान तै मारण की भी क्षमता राखूंगी। हट ले, तेरे बरगे कुत्ते बहुत देखे मन्नै। कोई ना, इसका बदला जरूर लेऊंगा। ले रख्या तन्नै बदला। माँ, इस प्लाट पर कब्जा करया है, रपिये कोन्या दे था, 3 साल हो गए थे सुसरे नै। सही करया। चिणाई भी शुरू कर दी थी के उसने? चिणाई शुरू करा था। हाँ। साला पर काबू कर लिया मन्नै अर रैपट ए मारी। अच्छा रे, तन्नै तो साबित कर दिया, तू मेरी औलाद सै। सही कहे माँ, औलाद तो हम तेरी रवांगे, लेकिन एक बात और भी तो है। हाँ। तड़कै न्यू कह देंगे, पीसे छोड़ दिए ना, तो कुंडू की औलाद ढीली है, किम्मे कोनी। जाता है। तेरा बाप का नाम रोशन करण लाग रहा है तू। और? भाई, उस हनुमान वाली छोरी समझा लिए। क्या हो गया, क्या कर दिया? अरे, बीच बाजार में थप्पड़ मार के गई है। तू पिट कहाँ गया? है निकम्मा। चूड़ी पहर रखी तन्नै। भाई, मन्नै न्यू हाथ कोन्या ठाया, मैं छोरी की जात है, काल नै के इल्जाम लगा दे। रहण दे तू, मन्नै बेरा है, इसा सै तू। अरे मैं तो बाप का नाम रोशन करण लाग रहा हूँ, अर तू गिराण लाग रहा है। तेरे तै तो बढ़िया यो ए सै, तन्नै न्यू कोनी बेरा, म्हारी तूती बोल ले इस गाम में। माँ, उसकी जगह कोई और छोरा होंदा ना, उसका मैं खून करके आ जाऊँ रे। वा तो छोरी थी, जब शर्म कर गया मैं। तू रहण दे, तन्नै जाणू सूं मैं। बात सुण, उस चिड़िया के पर तो आप ही काट देंगे, लेकिन आगे किसी नै बेरा नहीं पटना चाहिए कि हनुमान की छोरी पिट के आया है, ना गाम में बदनामी हो जाएगी। हाँ, तो न्यू तो कोई गली आला था कोनी, किसे नै कोनी देख्या न्यू तो, बाहर गए थे, उननै देख लिया। ना, वे म्हारा ही खावै अर हमनै ही गुर्रावै है। Our new तो मैं धमकी दे के आ रहा हूँ, बोला मेरा भाई डिम्पल नै बेरा लाग गया ना, जिंदी नहीं छोड़ेगा, घर तक कुणबा घाणी कर देगा। कर देंगे फिर, और दिखा भी देंगे कि अपणा के रुतबा है। फिर न्यू बता दे भाई, उनका इलाज के करणा है? इलाज तो मैं आप कर दूंगा, तू चुप चपाला बैठा रह। मेरे पे बैठा कोन्या जांदा भाई। रहण दे, जै इसा होता ना, तू जवाब दे के आता उसनै। माँ, जवाब दे के आया हूँ मैं। के आग दे के आया है? रहण दे तू, एक छोरी पे पिट के आ गया, बोले बैठा कोन्या जांदा। भाई, कोशिश तो पूरी करी थी, उड़ै बाहर के बालक घूम रहे थे, या तै घबरा गया मैं। माँ, घर नै घाल दे एक पालना, ऐसे झुला दे, अर एक हाथ में निप्पल दे दे, भाई, चुस्से जागा। यो टाइम मजाक करण का कोनी, उन तै बदला लेण का टाइम सै यो। अरे रहण दे ना, मजाक करण का टाइम बतावै सै। सही कहण लाग रहा है यो, तेरी करतूत ही इसी है। किमे तो उननै पीट के भेज दिया और ऊपर तै मजाक उड़ाण लाग रहे। सही बताऊं, जी में मेरे भी इसी आ री अक तेरे मैं दो चार और मारूं। पिटण जोगा ए सै तू तो। अगर न मर ले। क्यों नाक कटवावै है म्हारी? हनुमान है, हनुमान। के बात, तन्नै छोरी घणी सांड छोड़ राखी के? के हो गया? तमनै कोनी बेरा? ना, हमनै तो कोनी बेरा। वा गली में जा जा छोरां नै पीटै है, थमनै बेरा है कोनी? एक बात सै भाई, भलाई का तो कोई जमाना ए कोनी। म्हारी बहू पाणी लेण गई थी, तेरे भाई ने छेड़खानी करी म्हारी बहू गेल। हम तो कोनी गए उलाहणा लेके, उलाहणा थम लेके आए हो म्हारे घर। मेरा बेटा आपे ना झूठे नाम ना लगावे, मेरा बेटा इसे काम ना करे। तो म्हारी छोरी किसे काम ना करती? तू तो चुप रह। मेरी बात सुन, म्हारे टुकड़ा पे पड़ो और हमने आंख दिखाओ। एक मिनट, क्यों बोलने लग रही है ये इतना म्हारे घर आके ना माँ? न्यू कहवै म्हारे छोरे ने पीटे थारी छोरी। बात तो ये कोनी किते, जब क्या रही है? और हरकत करोगे तो पिट्टा भी गा। क्या कर दिया? के ना करया? रुक जाओ जी, शांति से बात कर लो। छो में क्यों आ रहे हो? छो में आण के काम कर रखे हैं। रुपये देणे ना ने तो नाट जाओ, लिकड़वाणा जाणू हूँ, समझे? रुपया ना कुण नाटै है, दे देंगे रुपये तेरे हाथ जोड़ के। ये झूठे आलम लगा ला रही हो के है? ये तो झूठे आलम लगा देंगे, फिर म्हारे ते पीसे ले लेंगे, देने ना पड़ेंगे। थम तो न्यू सोचो हो। झूठ कोनी बोलते जी। कारोबार कर रखा है छोरियां नै आगे करके। ओ भाई। ए, मेरे बाप के आगे इतना नहीं बोल जाएगा। चुप हो जा तू। क्यों? समझ गई? क्या कर लेगा? चुप हो जा। ए छोरी। इनका तो धंधा ही यो है। एक तो है ना, पागल हो रहे हो क्या? गरीब सां जी, पर हम शरीर तै ना बिक रे, जबान संभाल के बोलिए। तो मेरी बेटी के बारे में एक शब्द नहीं सुनूं। आखिरी बार समझा के जाऊं। अच्छा। समझ जाओ। हाँ। इबकै जो छोरा कानी देख भी लिया ना, काट के दाब दूंगा, सारा कुणबा नै। चाल माँ। हाँ, याद रखिए। करड़े काम हो गए ये तो घर तक आने लग गए। मेरे समझ में कोनी आ रहा, के हो गया? इन्हें जाया करो भाई, क्यों जाओ बाहर पिल्ला? अरे कड़ै गई है या, गई है कोनी घर तै बाहर। या बहू गई थी पाणी नै, वो घड़ा भी फोड़ आई या। कोई ना, मैं समझा दूंगी कल। बैठ जाओ तुम, हो जाओगे दूने। बैठ जाओ, देखी जा किमे बनेगी बात। किमे काम कुम कोनी मिले के? ना बाबू, तन्ने तो बेरा है, हम पढ़ रहे हैं, कोई ना लगाओ, दुकान पे ना लगाओ। दिहाड़ी मजदूरी वाला काम किया है, बरोबर है। मन्ने भी ना लिकड़न देते किते, चेजा भाठे पै करूं तो पीसा का काम, इनके तार दिया। इनके पीसे उतर जांदे ना, इतना कोनी बोलण देंदा मैं इन्ने। कितने रुपये हो? 2 लाख रुपये। 2 लाख? गरीब ये साल लग गए। कोई जिंदगी नहीं गरीब की, रुपया वाला की जिंदगी आजकल। के करां, हर रोज परेशानी बढ़ती जाण लाग रही है। ऊपर तो बाबू बीमार हो रहा है, रुपया जुगाड़ कित तै हो? मेरे तो आप किमे समझ में ना आ रही। और तो और, इब तो इनकी हिम्मत इतनी बढ़ गई, घर तक आण लग गए, किस तरह काम चलेगा नू? भाई रुपया ले रखा है दबेल में, सुननी पड़ेगी। तो ले रखे, इसका मतलब यो थोड़ी है ये इज्जत पै हाथ डाल देंगे। के कर सकां बता, उल्टा बोलांगे तो भी नीचा पड़ना है अपने। अरे इसा तो है ना अक रपिये कती देंदे कोनी, थोड़े थोड़े करके देण लाग रहे हां। एकदम तो कड़ै तै खान खोद ल्यावां हम। 2 लाख रुपये हैं, ब्याज ब्याज जाए, उनमें क्या हो जाएगा तू? सही कहो हो, परेशानी तो सच में घणी बढ़ गई। क्यूकर के होगा? देखी जाएगी, दिहाड़ी पे जाऊंगा, न्यू तो नौकरी मिलनी नहीं। ऊपर तै काजल भी ब्याहण जोगी हो रही है, इसके भी हाथ पीले करने हैं। वाए तो कहूँ, एकदम तो सारी परेशानी ऊपर आके पड़ेगी। बेचारी की कॉलेज की पढ़ाई और बीच में छूट गई रुपया के कारण, फीस तो भरी कोनी गई। कड़ै तै देवां रुपये ल्या के इसने भी। भगवान ने जमा ए हाथ बांध रखे हैं, किम्मे करण जोगे नहीं छोड़े। सही कही है किसे ने, गरीब का कोई ना होता। यो ऊपर आला भी अमीर के घरां ए पीसे गेरै और भी। जब वे चुप थे, ना घर ना आके भाण बेटी के बारे में कोई किमे बोल रहा है, सुना थोड़ी जा है। आग तो मेरे भी भतेरी लगी, जी तो ऐसा करा था उस गंजे के सारे बाल उड़ा दूं, पर के करूं? वाए बात सै, भीतर भीतर छो पीणा पड़े है, मजबूर जो हो रहे हैं। टेंशन ना लो तुम, बन जाएगी किते न किते बात, बाबू का इलाज भी हो जाएगा। किस तरह बन जाएगी बात? तन्ने तो बेरा मधु, चिंता साची है। आजकल रुपया उसे नै मिले है जो रुपया आला है, गरीब ने कोई ना बूझता। उन्ने न्यू बेरा है कित तै देगा, के ब्योंत सै इसका। सही कहो, धोरै कोई टूम ठेकरी भी कोनी रह रही, अक उसने गिरवी धर देंदे, फेर रुपये मिल जांदे। वाए तो बात सै, लाचार आदमी है ना, अपने कर्मां नै रो सके है, बाकी किमे ना कर सकता। देखी जागी, कितने एक दिन और दुख में काटने हैं। बाकी नू कहा करें, 11 साल में तो कुरड़ी की भी बावड़ जाया करे। के बेरा अपने भी दिन अच्छे आ जाए। उम्मीद नहीं छोड़नी चाहिए इंसान ने। और एक साथ ने जब तो न्यू ए लिकड़ गई जिंदगी, और मन्ने तो इसा लागे आगे भी न्यू लिकड़ जाएगी। मैं तो बस थारे ते एक ही बात कहूंगी, अपनी नौकरी की तसल्ली करते रहो, किते न किते बात जरूर बनेगी, वो ऊपर आला जरूर सुनेगा। अरे बावली, मैं के करण आ रहा, के रे भीतर दुकान में जा जा के बूझूं, लगा लो साहब, 1000 रुपये कम दे दियो, पर राख के कोई राजी तो कोनी, हिसाब किताब तो मन्ने आंदा कोनी ढंग तै। छोड़ो इस भड़क ने, अर शायद घड़ी बाबू धोरे बैठ जाया करो, बेचारा सारी हाण एकला पड़ा रहे, उसके भी मन में ढाल ढाल की बात आई जा। ठीक सै। के बात रे, इतना हंसी खुशी ते रहा करदा, इब इतना उदास क्यां तै है? किम्मे ना भाई। बात तो सै किमे, उदास भी रहे है, खाणा पीणा भी छोड़ दिया अगला ने, और बताता नहीं यो। उस छोरी ते पिट के आया है ना, जद पाछे यो हाल होया तेरा। ना भाई, वा बात। तो बात के सै? नू बता, इस घर में चहल पहल तन्ने आच्छी कोनी लागदी के? हंसी खुशी ते रहा करदा, आप भी नू खुश रहा करदे, मेरा भाई ठीक रहे। फिर भाई, खुशी ते रह ल्यो, कौन नाटै तमने? अच्छा। मेरी खुशी तो देखो। तेरी खुशी के है, मन्ने नू तो बता। बस मैं तन्ने देख के खुश हो गया। अरे हम तो खुश कोनी, तू नू बता किस तरह हो रहा है, किस तरह खुश होवां भाई? कौन, साफ साफ बता, के बात? भाई, मन्ने उस छोरी ते प्यार हो गया। किस छोरी ते? जिसते पिट के आया? हाँ, काजल ते। वाह भाई वाह, ऐसा आशिक पहली बार देखा, जिस छोरी पे पिट के आया है और उसे ते प्यार करे। या बात थी तो मन्ने बता देंदा, उनके घर में उलाहना देण गए हम, वो टाल कर देंदे। प्यार पाछे होया भाई। तन्ने बेरा कोनी, वे अपने टुकड़ा पड़े हैं। और मेरी बात सुन, वे पैर की जूती है, उसने सिर पे ना बिठाओ। जब मन्ने वा नहीं मिली ना, तो किमे खा पी के मर जाऊंगा। इब देख लो, थमने इज्जत चाहिए के तेरा भाई। अरे तू टेंशन ना ले। बड़ा पागल होया यो तो प्यार में। इसते बढ़िया बढ़िया छोरी ल्या दूं तन्ने मैं। तो के बात इनकी तो औकात के है? तो माँ, के बात होगी? बात करके देख लेंगे, जब भाई की उसमें खुशी है तो। अरे ऐसा के हो गया भैया, प्यार भूत सवार हो रहा है इसका, और किमे नहीं। तू रहने दे माँ, मैं आप बात कर लूंगा, लेकिन थोड़ी है ना चेहरे पर स्माइल रखा कर, अच्छा लगे। भाई, स्माइल तो जब भी आओगी ना, वो जब मेरे धोरे होगी। अरे कोई बात कोनी, गांव में अपना रुतबा है, मान जाएंगे वे। मुच्छां पे ताव दे ले, तेरा ब्याह उससे गेली होगा। रुतबा तो जब बेरा लगेगा भाई, जब तू उसका हाथ मेरा हाथ में धर देगा। अरे तू टेंशन ना ले, रोटी पानी खा, मैं आप बात कर लूंगा उनते। तन्ने इसते समझाना चाहिए, उल्टे इसका गैल हो लिया तू तो। माँ, मेरा छोटा भाई है। छोटा भाई है तो उल्टे काम करेगा के ये? उल्टे काम के हैं? घर बस जाएगा इसका। उनके सै के किमे लेन देन ने, हैं? भूखे मरे वे। माँ, उनका नहीं तो अपना तो सब कुछ है, आप ही अपने रुपया तो कर लेंगे। Thank you. इज्जत दाव पर लगा दी तन्ने तो, तेरा बाप का नाम सै। तू टेंशन ना ले, मैं बात कर लूंगा। हे भगवान, दोनों एक हो लिए तम। देख ले माँ, कितना अच्छा मेरा भाई, मेरी खातर जान दे दे। तो मैं पागल कोनी, ना होण दूं मैं तो। ए माड़ी। हाँ। जाऊँ हूँ मैं। कित जा है? आज मैं कॉलेज में जाऊँ हूँ, मन्ने भाई ते ले ली फीस जो रह रही थी। किते कोन जाणा तन्ने, अपणे घर ने रहा करे। अर जै घर तै बाहर पां टेक लिया ना, तो पंजे ने काट ल्यूंगी। क्यों माँ, क्यों करण लाग रही तू मेरी गेला? इब तो मन्ने फीस के रुपये भी मिल गए। कोई बात ना, बतेरी पढ़ ली। ठीक सै, अपणे घर का काम सीख ले किमे। माँ, कम तै कम ग्रेजुएशन तो पूरी कर ल्यूं, आगे जाके नू तो ना होगा 12वीं ए पास है, अर ऊं भी एक ही साल रह रहा है मेरी पढ़ाई का। ए बावली बेटी, आजकल बाहर जाण का धर्म कोनी, तन्ने बेरा नी, उलाहना लेके आई थी वा, जीण कोन देंदे, अर किमे बोल दिया ना उन्ने, तो म्हारे बर्दाश्त नहीं होगी। रहण दे ना माँ, के बर्दाश्त की बात करे है? उस दिन वे घर ने आके सुणा गे, अर भाभी तो कितनी कही, थमने कुछ कही भी कोन्या। ए बेटा, म्हारी पत्थर नीचे आंगली आ रही है, क्यूकर काढां? जब उसके रपिये दिए जा ना, तो उसका मुंह न फोड़ आऊं मैं घर आए जाकर ने। सुननी पड़ रही है, के करूं? फिर इन बातां तै मेरी पढ़ाई का कोई मतलब कोनी। जब मैं सीधी आऊंगी, सीधी जाऊंगी, तो के कर लेंगे मेरा? और जब मेरे तै कुछ कहवें भी गे, तो मेरे में इतनी हिम्मत है, मैं उनका मुंह तोड़ दूंगी। जब तै नाटूं तन्ने, डट जा। कोन जाणा बाहर तन्नै। तो के उनकी वजह तै घर में बैठ जाऊं मैं, काल कोठरी में कैद हो जाऊं? हाँ बैठ जा, कोई जरूरत नहीं बाहर जाण की। गलत है माँ या बात। काम कर ले तेरा जाकर, जा। थम अपणे घर की बेटियां नै किसे के खातर नू क्यूकर बिठा सको हो? हमनै म्हारी इज्जत तै डर लागै है। कल नै कोई बात होगी ना, तो लोग हमनै बोलण कोन देंगे। इनका तो वो काम हो रहा है, बोले गरीब की बहू सबकी भाभी और ठाडा की बहू सबकी दादी। वो तो दादी हो रही है। माँ, आज थम मन्नै बिठाओ हो, कल सारे अपणी छोरियां नै घरां बिठा लेंगे। मतलब तो ये पढ़े ना पावें फिर, इनकी वजह तै घरां ही बैठ जावेंगी सारी की सारी। थम आज मन्नै काढोगे, कल नै समाज में जब ये तो और छोरी लिकड़ेंगी। बेटा, इब या तेरे ऊपर आंगली उठ रही सै, अक थारी छोरी मार खाई, थारी छोरी मार खाई। तो सही मार खाई है। अगर वो मेरी भाभी तै फेर कुछ कहेगा ना, तो मैं उसनै जी तै मार दूंगी। जा, कोन जाणा, तू टाळे कर दे जाण की, जा। घरां रह, कोई जरूरत नहीं जाण की किते भी, ठीक सै? आजा बाबू। माए। हाँ भाई, आ गया के? के आ गया माँ? के बताया? ऑपरेशन बताया है। ऑपरेशन है? हाँ। अरे, फिर ये ऑपरेशन क्यूकर करवाओगे भाई? रुपया जुगाड़ करना पड़ेगा। उस दिन पर रहने दे। ना बाबू। फिर ऑपरेशन ना करवाओगे तो ठीक क्यूकर होगा तू? खाट में पड़्या रहिए। माँ, बाबू नै तो कह दी, नू थोड़ी काम चाल्या करै, दिक्कत बढ़ती जा है। इसका नाटे तै के पार पड़ेगी बेटा, ऑपरेशन तो करवाणा पड़ेगा। तू एक काम कर, डिम्पल धोरै जा आ। इतनी की सुणन लाग रहे, थोड़ी और सुण लेंगे बेटा। माँ, जाए पार बसाई, एक किडनी डैमेज है, दूसरी का भरोसा कोनी। भाई, क्यों लुटो पिटो हो? सारी जिंदगी थारे कर्जा तारण में बीत जाएगी। तो किमे बात ना, तार देंगे, सुसरा ही ढूंढ नै बेच देंगे तेरा खातर तो। बाबू, बालक किस खातर करया करै? माँ बाप खातर करता होगा। जब वे सुखी नहीं है, तो के फायदा इस कमाई का? अरे किमे धोरै हो तो लगाव है। तो क्या हो गया बाबू, तै ठीक हो जाएगा। आगे कोई काम धंधा करूंगा, तार दूंगा। अर फिर ठीक होया पीछे तो यो भी तो किमे माड़ा मोटा न्यू तेरा सहारा लगा होगा। इब यो बीमार पड़्या, काम धंधा करण जोगा कोनी बेटा। मैं जाऊं उसके धोरै। भाई, फिर कहूँ मान जाओ थम। माए, हाँ। वो थोड़ी मोटी दवाई धरी है, उनमें दवाई दे दे। इब कोन दीखै उसनै किमे भी दवाई। माँ, फिर वा रुपये आली बात आवै। मेरी बात सुण, सरकारी में देख ले बेटा। ना माँ, शुरू तै प्राइवेट में चल रहा है इलाज, उनकी गोली अलग सै, उनकी गोली अलग सै, कोना नू आराम होया। तो एक काम कर ले, डिम्पल धोरै जा आ, जो वहाँ कर ले तो ठीक सै, ना तेरे मामू धोरै फोन करूंगी, देखां किमे थोड़े बहुत वो दे देगा तो। माँ, कोई किस्सा कोनी, कोई काम ना आंदा। किस मुंह तै फोन करेगी? पहले दे दिए। तो के करूं, वो उलाहना तो कोन देंगे, उन्हां नै बेरा म्हारी बाण दुखी सै। हैं? जितने दिन जीऊंगा, उतने दिन काट दूंगा। बाबू, तै लेट जा, बावली बात तै छोड़ दे, लेट जा तू आराम तै, लो तकिया ले। इसने तो कह दिया अलग देसी। लेट, लेट जा, घणा बैठा ना रहा कर। ले रे बेटा, ठा कर ले तकिया वो। पागल है के तू? अक मेरी स्कूटी के नीचे आके मरण आ रहा है। पागल था कोनी, तन्ने कर दिया। के बकवास करण लाग रहा है? काजल, बकवास कोनी, मैं तेरे तै प्यार करूँ और इस प्यार की कुर्बानी कित्ते भी दे सकूँ मैं। लागे है पाछला थप्पड़ भूल गया। इबकी बार थप्पड़ां में काम ना चाले, तेरा जबड़ा ला दूंगी। काजल, चाहे जी तै मार ले, लेकिन प्यार करना ना छोड़ूं। तू कह, अच्छा, पीछा छोड़ दूंगा तेरा, तेरे ती हासिल करके पीछा छूटेगा। ये इसे इसे मजनू है ना, कई देख लिए मन्ने। तू पहला कोन्या, अर ना तू नया नया। काजल, मजनू कोनी, मैं तेरा जीवन साथी बनना चाहूँ। ओ हो हो हो, बहुत देख लिए तेरे जैसे। आवे हैं पहला तो भैं भैं भैं, और फिर फुस होकर चले जावे हैं। काजल, तन्ने और ही देखे, लेकिन मेरे जिसा छोरा कोन देख्या। सही कह है, तेरे जिसा मैं देखना भी ना चाहती। हट ले। काजल सुन तो, मैंने तेरा के बुरा कर दिया? हट ले। अच्छा, नुए जान दूंगा, प्यार है तू मेरा। काजल, यो प्यार कम कोनी होवे, यो तो बढ़ता ही जावे और बढ़ता ही जावे। बढ़ाऊं के तेरा प्यार? काजल, नुए तो चाहूँ था तू मेरा हाथ लगावे, अर यो हाथ फेर लाग गया आज, तो प्यार दुगना बढ़ेगा। मनोज, चला जा आड़े तै, तेरी भलाई होगी। इतना बड्डा चौधरी ना है जो गाल में कुर्सी घाल के बैठा। खड़ा हो, खड़ा हो ले, सुणै तै कोनी तन्नै। धक्का मुक्की क्यों करा डिम्पल? तन्नै बेरा कोनी मैं बीमार हूँ? थमनै काम ऐसे कर राखे हैं, नहीं मेरा सिर कोनी फिरदा। के कर दिया इब? तेरी छोरी का हाथ मेरा भाई का हाथ में चाहिए। बता, देगा कि ना? अक उस खातर भी जबरदस्ती करनी पड़ेगी? या के बोलण रहा डिम्पल? इसा काम कोनी हो। क्यों कोनी हो सकदी? थम के इस गाम के हो? अड़ै किराए पे तो रहो हो। फिर के हो गया? थारी म्हारी जात मिलदी नै, गोत नात मिलदे नै, यो रिश्ता कोनी बणे। जात ना मिलदी तो के हो गया? पीसा देख पीसा, तू जो कर रहा है, इसका तो इलाज हो जाएगा। और जो तेरे रपिये मांगू हूँ, वे भी कोनी ल्यूं, सारे भूल जाऊंगा। रपियां तै प्यारी हमनै म्हारी इज्जत है, बिकाऊ कोनी हम। बिकाऊ ना हो तो रपिये दो मेरे। देण लाग रे, हर महीना जा ब्याज, कद कोनी दिया थारा ब्याज? ब्याज जा है, मूल नहीं। हाँ, तो मूल भी दे देंगे, के भाज कै थोड़ी जावां हां। इतनी बोलै ना, एक बात है हनुमान, बहू तो सुथरी ले रहा है। अपनी जबान नै संभाल के बात कर। जबान नै मैं संभाल लूंगा, लेकिन जो आदत है ना मेरी, उसनै नहीं संभाल सकता। और थमनै आया भी के है? जा भाई, तेरे पीसे मिल जाएंगे। बड़ी फड़फड़ावै है, ठा ले जाऊंगा एक दिन। के बोलण रहा डिम्पल, शर्म कोनी आंदी तन्नै? मेरी बात मान ले। थारै भी भाण बेटी होंगी। भाण बेटी है, लेकिन इस बरगी बहू कोनी। तू भीतर जा बेटी। और सुणे, कह तो पीसे मेरे पहुंचा दिए, मैं तबाही मचा दूंगा, ये ध्यान में राखिए। समझी तू भी? और तू बता दिए, तेरा के विचार है? मैं जुत्ती काढ़ काढ़ थपड़ा दूंगी। थपड़ा देगी, औकात सै थारी? तू जा बेटी, भीतर नै हो ले तू। के भीतर नै हो ले? इनकी जाति तो दिन पर दिन बढ़ती जाण लाग रही है, न्यू थोड़ी होया करै। फिर तू इनके मुंह क्यों लागण लाग रही है? बेशरम है, गंदे हैं। इननै तो जमा हद कर दी। म्हारी बेटी का रिश्ता लेकै आवै है, किस मुंह तै आ गया यो? रपिये माफ कर देंगे ये। गरीबी की मार इसी हो है, ना बोल सकदे अर ना जी सकदे। सच में हाथ बंध गए म्हारे, कुछ नहीं कर सकदे। चाहे घर मां के माथे कोई कुछ भी बोल के चला जा। अर देख ले, आणिए जाणिए सारे तै लिकड़ण लाग रे, कोई कोनी बोलता। कोई ना बोलै बापू, सब नै डर लागै करड़ाई तै। अर जब किमे हो जा ना गरीब के लिए गलत, फिर सारे हिमायती बन के खड़े हो जाए हैं। किते समाचार आले, किते नेता, किते अभिनेता, जिसनै कोई नहीं जानता ना, वो भी खड़े हो जाए हैं, हम साथ देंगे, हम साथ देंगे, अर टेम पर कोई आगे कोनी आंदा। असल में बाबू कोई अपना हुंदा ही कोनी, अर ना कोई साथ खड़ा हुंदा। सही कह बेटी, वो दिखावा है बस दुनिया का, सिर्फ अपनी पब्लिसिटी बढ़ाण का। चल तू आड़ै ना बैठ, भीतर चल। चल। आ गई माँ मैं। आए, उरै नै आ एक बै। किसने कही थी तेरे ते जाण की कॉलेज में? तो नाटी थी ना मैं। तो माँ, फीस के रुपये मैंने भाई ते ले लिए थे और मैंने तेरे ते जब कह दी थी मैं जाऊंगी कॉलेज में। फिर तो तेरी ए चाली बेबे, जी लेण दे बुआ हमने किते। आज वो डिम्पल तेरा रिश्ता खातर आया था, उसका रिश्ता करांगे क्या हम तेरा? तेरा बाप ने इतनी भुंडी भुंडी सुणा के गया है कि सुणी भी कोन जा थी। के करके छोड़ेगी तू? उसकी इतनी हिम्मत है, वो मेरे बाबू ने मेरे घर आके इतनी कह गया। हाँ, सॉरी, उरै नै आ तू, कड़ जागी बे। हाँ? तो माँ थारी आंख्यां पट्टी बंध रही है, मुंह में रुई गूं री है। हाँ। थम नहीं कह सकते क्या उसने कुछ भी? हम कोनी बोल सकते। क्यों नहीं बोल सकते? सारी बातां का बेरा तने, जानबूझ के बावली क्यों बन रही है? के बेरा है? रपिये तो ले रखे होंगे माँ उनते, और रपिये सारे टाइम टू टाइम जाण तो लाग रहे हैं। और के करेंगे हम? मान जा तू, किते जाण की जरूरत ना तने, भीतर नै हो ले। माँ, जब उन दरिंदे खातर तू मेरा बाहर आना जाना छुड़वावे है ना, तो एक काम कर, जीता मार दे मन्ने, क्योंकि बाहर आना जाना मैं ना छोड़ूं। बेटा, बात आण जाण की कोन्या, उनका स्वभाव की अर व्यवहार की है। उनका व्यवहार गलत सै। अर के मतलब था उसका म्हारे घर में रिश्ता लेके आण का? फिर थारे मुंह में जुबान कोनी के, कुछ कही कोनी थमने? के कहवां, बोलणे कोनी देंदे हमने तो अगले। हाँ, जे थारे तै ना कही जाती ना, तो एक बार मन्ने कह के देख, मैं उनके मुंह पर थप्पड़ मार आऊंगी जाकर ने। ए बेटी, डट जा। जितना दबोगे ना दुनिया थमने उतना ही दबावेगी। तू भीतर नै हो ले, चल, चल। मन्ने कह। मैं न्यू कहूँ भीतर नै हो ले। माँ, मन्ने कत्ते भीतर बाड़ेगी? ठीक सै, तू कोनी मानती ना, तो जा मार आ उसके जाके थप्पड़, फिर वो तेरा बाप का आके मार जांगे, के इज्जत रह जाएगी? ये काम करेगी तू और भुगतेगा तेरा बाप। तो माँ, क्यों, क्यों भुगतण लाग रहे हो? मेरे नू समझ में नहीं आ रही। मैंने मान लिया, हम कुछ ना कर सकते, पर कानून तो है, वो तो कर सके है ना। बावली बेटी, कानून कोई किसे का कोनी, इनका सै, अर ये म्हारे पै सैं कोनी। सब किमे पिट्या पड़्या है। काजल, काजल! माँ। क्या हो गया? काजल, माँ ने वे वो मनोज और डिम्पल ठा लेगे। और तू रोण लाग रही आड़े। तो और क्या करूं? खड़ी हो। तू लाचार क्यों बन रही है? भाभी कत्ते नू जीवेगी? काजल, के करां, माँ ने ठा लेगे वे। चुप हो, मेरी बात सुन, शांत हो पहला। अगर हम चुप्पी खींचेंगे तो हमारा साथ कोई ना देवे। अगर हम पहल करांगे ना, जब भी प्रशासन आओगा, जब भी समाज आओगा। काजल, फिर भी आपां दो जणी के कर लेंगे? के है अपणे हाथ में? कुछ भी तो ना। अकेली? अकेली कित है? हम तो दो जणी हैं। याद कोनी के भाभी, झांसी की रानी अकेली थी, अपने छोरे ने पीठ कै बांध के एकली लड़गी थी पूरी सेना तै। और हम तो फिर भी दो जणी हैं। भाभी, आज, आज ये चूड़ियां की बेड़ी काढ दे और हथियारां की जंजीर पकड़ ले, ना काम ना चाले। आज वो अपनी माँ ने ठा के लेके गए हैं, काल वो हमने ठा ले जावेंगे, हमने कौन बचाओगा? अपना आपा ए करड़ा करना पड़ेगा। सही कह काजल, नू तो इनकी हिम्मत दिन ब दिन बढ़ती जागी, काम कोनी चाले, आपां ने किमे करना पड़ेगा। चल। जो दिन नहीं फड़फड़ावै इतनी, तो या नौबत आवै? घणी छोरी की माँ तावती के। एक तो मेरी जान सै, और दूसरी की माँ तू खुद कर ले, तेरी बहू की। म्हारी बात मान लेंदे तो यो कदम कोनी ठाणा पड़ता। इब के करां, मजबूर हां, मारनी पड़ेगी तू। इसने या बात के बेरा है, हम के चीज हां। आज बेरा पट गया, के चीज है। इब बेरा पट जाएगा। खोल लो तमे मन्ने एक बार। के खोल दिया? तू मेरी बराबरी करेगी? तू मेरे पैरां की धूड़ सै। माँ, तू कहंदी हो तो इसने गोली तो उड़ा द्यूं। अरे उड़ा दे ने, किसकी बाट देखे? तन्ने कोई उड़ाणी है कोनी। हाँ। बेटी। किसने उड़ाऊंगा? सीधी माथा। छोड़, छोड़। ए छोरी, चुप चाली रहिए, नीचे की छे तेरे भीतरले में ठोक दूंगी बे, कदे स्याणी बनती हो। बेटी, यो काम अच्छा कोनी, हटा ले इसने। अच्छा, जो इतनी तू करण लाग रही थी, वो काम बढ़िया था? बोले। मेरे तै ब्याह करेगा तू? तेरी औकात सै इतनी? और मार। तू रिश्ता लेके आओ था मेरे खातर। मार। मेरी माँ ने खोल, खोल मेरी माँ ने। खोल ले ने। हाथ चला ले ताला ताला। मारा की कास है। हैं? ये बढ़िया हो, तेरा डॉन बड़ा तू है। घणी गुंडी बन रही के? छोरी के ब्याह करेगा? हैं? क्या समझ रखा तुमने? छोरी खिलौना हुआ है के? अब जब जी करा जब खेल लिए। हैं? अपने भाई का रिश्ता करवावै था तू मेरे तै? औकात सै तेरी? के हो थम? आगे नै पाछे थारे किमे, तू म्हारे घर का जमाई बणन की सोचै था। अर मेरी भाभी नै के कहा था तू? के कर देगा? हैं? के है तेरे बस का? किमे भी कोन्या। अर तू घणी मुंडी पाकर बोलिए, दिमाग मार गया, हैं? या चल तेरे बंगड़ा दूंगी मेरी भाभी आली नै। बेटी, किमे भी कोनी कहूँ मैं तो। ना बोलिए, इसी जबान तै बोल दे। गाली, खोल, खोल, बोले। म्हारे घर का देख सकता। गरीब आदमी कोई इज्जत है कोनी। बेटा। ना बोल, ये के कहा था? हैं? बोल, कौन बन्या? बोले, यो माँ, यो टोपी आला उछले था। ले, तेरे बाप नै गाली देगा तू? हाँ? हैं? मार गोली इसका, मार। जी तै मार दूंगी। बेटी, हम किमे भी कोनी कहवां बागत है। खड़िया, रुपया मांगोगे? हाँ? इब लगता रुपया देने नै तैयार थे। ये बोले, चवन्नी कोनी मिले, चवन्नी भी। ना जी, ब्याज समेत आ ली। फिर बोली? ना जी। ए,